सुना एक बात तारा से कहता नहीं। हाँ बोल बोल। कदी किराया दियो एक गुना दो चार गो कह लेकिन जल्दी कह। नहीं 2-4 गो ना। हाँ तारा से एक बात हमारे बड़ा दिमाग में कई दिन से चलत बा। बोल बोल। आज हम कहब जरूर। बोल ये कहता नहीं। हाँ। तारा घर में हम नहीं रहो। हमारे घर बना रही ए भाई कहाँ है हमारे घर बना रही रे। अब अपना अम्माई के लोगे जाई तो नहीं हो जाबी जाई वो ये बताओ कि कहाँ है ना हो जाबी। सुना। हाँ? एक बार जब कह देनी क्या हमारे घर में क्या कमी है बताओ। तेरे घर में। हाँ? अरे बाप रे बाप कमी देखी तो कमी बा। अब तो बताई भी का तेरे घर में आई कुछ की ना हो। कहाँ ना है बताओ तो ये जनतन के बताओ। बता दे बताओ न तेरे घर में आटा न तेरे घर में दाल तेरे घर में नून न मरचा न का बैगन न चिन्ना न लौकिया न कोड़ा अब भिंडी तक ना हो। कभी तेरे घर में का रे सब फायदा करेली। हाँ बिना खैले आई तो यहाँ ऐसा बनल है। हाँ ई बताओ का बिना खैले आई तो यहाँ ऐसा बनल है। अरे आइठ मत आई कुछ छो तो था जगह तो एक चूहा था। हाँ। ए पंचो हम तो हाल लोग से कहत ये भगवान से ना कहत हई। एकर बाप ससुरा यही घर पर जब आयल अरे बाबूजी का नाम इज्जत से ले नहीं मालूम लता से ना। आ जानत हवा मेरे बाबू के गोड़े पर पगड़ी धई के ये भैया बियावा कहिला मोर बेटी बाबू हरा थिया अरे देखबे रोज पकड़ा थिया। मोर बाप गऊ आदमी सीधा साधा भैया बियाह कहिलियन। जब लकड़ के पिन्ना फेंक देबे। आई भैया सीख जवन की पहले जमाना का बा जब झड़ गई बालू उजर का लदायल रहल कथको में हमार कवन दोष है। अडे आई ठमे अच्छा कहाँ देले तोर बाप ससुरा रे कहाँ देले बता। हमार बाबूजी तो ना पता लग चढ़ल बाड़े रे पहले चढ़लाई रे हमारा बाबूजी का देने की पहिरड़ की चमकत बाड़े रे। ही मोरी मैया हाई देखा हाई एकर बाप देहले हम मेरे दादा भैया का दे ना ए लो पियानो या जाई चढ़ल बाड़ा चट से उतर जाता। तोके बता कथई हाँ कि पिएगा तो हम पिएगा करीला लेकिन हाउ मत पिया। हाँ जनन मेहरुआ कुल वाला ढरकावत है आजकल। लेकिन सुना हमार बाबूजी अरे हमार बाबूजी तो के बड़ी खुश देले बाने का तक गिनवा दे अबे गिनवा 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 दे गिनवा दे अगर असले बाप का बेटी हो कभी तो गिनवा दे। गिनवा दी सुना भाई माई बाप को पंच सुनत बा। अच्छा और अभिनंदन भैया भी सुनत रे और सत्या भैया भी आइल बाड़े। आज जोगिंदर जी साउंड सर्विस का हवे ना हमरे पुआ के लइका हवे वो सुनत हवे। पुआ का लड़का है हां छोटी पुआ का। अच्छा छोटा की प्रभावती पुआ का लइका हवे। ए सुना हमार बाबूजी तो के का देले बड़ा सुना का देले तो का बता। हमार बाबूजी तारा के ठे घड़ी देना हो एठे घड़ी एगो साइकिल देना हो एगो साइकिल और एगो रेडियो देले रहन। एगो अब कल मेरे चोखा नियर मुंह पर। ये भाई हम ये पंचन से बतावत ही भगवान से ना बतावत हई। एकर बाप ससुरा हमके 3 चीज देहल। ये ठे घड़ी देहल जो कबो दिन में 12 बजेबा ना कोई। रेडियो ऐसा देहलस कबो दिन में सनसनाइबा ना कोई। आ साइकिल ऐसा देहलस कि जब चढ़ फाक देना छोछेवा फेंक दी। जब चढ़ी फाक देना छोछेवा फेंक दी। रेडियो ना सनसना कब्बो शेर लगौले के बाद ना सनसना कैसे है बोले लगे रे। तू जब नयका सेलवा निकाल के पुरनका लगा दे ना तो बीबी सिलेंडर पकड़ हाँ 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 खर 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 कर। हमार बाबूजी के तो देना अब तोर बाप दोगल हमके कादर रे कर माटी लग जाओ एकटा बुरखन दे में उठा ले जा। कर भी अरे आई के कर दे बाप लोग पिए नाम के कादर रे तीर
भावना हाय केकर पहले आई काबर रे हाय या केकर पहले गिनान के सूट पर ले सर हो हमें पहले बानी गिनाओ कौन कौन चीज अरे आइए ब्लाउजिया केकर पहले आई भाई हाँ। ये हमार भैया देले बाड़े क्या मतलब आई मगर सुतावा हाँ। ये हमार भैया देले बाड़े आई लीला पर को मंटिका वा हाँ। ये हमार पापा देले हवे आई सनिया ये हमार पापा देले हवे आई बोलाई का ये तुहार नाम हो अरे काहे कायदा तू वो के नजरा का देले है ये बात गलत है कौन लेकिन ये सुना हां ऐसे ना कहल जाला कैसे कहल जाला उसे हम बड़ा प्यार करीला हमसे आ ही मेरी माई